आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज, हाजीपुर वैशाली। दिन के बाद चाहनी दिल तो पे आ गई मिले आवाज़ने अब सरसों फुला गई मिले आवाज़ने अब सरसों फुला गई ढेर दिन के बाद चाहनी दिल तो पे आ गई मिले आवाज़ने अब सरसों फुला गई मिले आवाज़ने अब सरसों फुला गई। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। मिले आवाज़ने कंचन राज, हाजीपुर वैशाली। प्यार के तोहरा समझ न पवनी टूटल तोहर दिल हो माफ कर दरानी हमारा के अब भइल बाटे फील हो सरसों फुला गई प्यार के तोहरा समझ न पवनी टूटल तोहर दिल हो माफ कर दरानी हमारा के अब भइल बाटे फील हो तोहरा सिवाना दोसर दिलवा के भागइल तोहरा सिवाना दोसर दिलवा के भागइल मिले आवाज़ने अब सरसों फुला गइल मिले आवाज़ने अब सरसों फुला मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। मिले आवाज़ने कंचन राज, हाजीपुर वैशाली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राइटर अरबिया चंदन से गोरी हो गइल बाटे भूल हो राहुल राजा धानी गलती करते बा कबूल हो सरसों फुला जान राइटर अरबिया चंदन से गोरी हो गइल बाटे भूल हो राहुल राजा धानी गलती करते बा कबूल हो तू ही न रहलू पास सब कुछ भुला गइल तू ही न रहलू पास सब कुछ भुला गइल मिले आवाज़ने अब सरसों फुला गइल मिले आवाज़ने अब सरसों फुला गइल। स्टूडियो रोशनपुर सपहा।